नशा म लड़खड़ात दूल्हा ला दुल्हन ह मारिस तीन झापड़। छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा जिला म एक दुल्हन ह अइसना काम कर दिस, जेखर चर्चा अभी पूरा छत्तीसगढ़ म चलत हे। बात अइसे हे कि स्क्रीन म दिखत हे लड़का संत कुमार के जांजगीर के कोसमंदा गांव के मुस्कान प्रधान नाम के एक लड़की संग बिहाव तय होइस, जेखर बाद 23 जून 2026 के लड़का वाले मन धूमधाम ले बारात निकाल लड़की के घर पहुंचिस, जिहां असली खेल के शुरुआत होइस। लड़का ह द्वार पूजा बर जइसे गाड़ी ले बाहर निकलिस, त दुल्हन के परिवार वाले मन देखिस कि दूल्हा ह दारू के नशा म अतका टन हे कि ओ ढंग से खड़े तक नइ हो सकत हे। दरुहा दूल्हा ला देख दुल्हन ह टेंशन म आके ओला तीन झापड़ मार दिस अउ शादी करे ले मना करिस, जेखर बाद बारात ह बिना दुल्हन के वापस लहुट गे। मामला के जानकारी मिले के बाद जांजगीर चांपा के पुलिस अधीक्षक द्वारा लड़की के फैसला बर लड़की अउ ओखर परिवार के सम्मान करे गइस। ए दरुहा दूल्हा ला आप मन का कहना चाहू, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर रील अच्छा लगत होय त लाइक, फॉलो अउ शेयर घलो कर देहू।